RK music presents. जन्म बताया, गृहस्थी बनना चाहवै था, पर मोह माया में गया छल्या। एक कन्या देखी पास रोवती, और कोई माणस नहीं मिल्या। जो त्रिया के छल से बच जा लख्मीचंद वो शख्स भला। अर ज्ञान चानणा हो गया दिल में ऋषि, फेर तपस्या करण चल्या। विश्वामित्र और हूर मेनका, इनसे शकुंतला हुई। राजा ने खुशी जाहिर की कि जन्म तो ठीक जगह से है, उसको अपनी अंगूठी दे दी, अंगुस्ताना, और मैं आपको गाजे बाजे के साथ लेके जाऊं। इधर से उसका एक लड़का हो जाता है, जिसका नाम ऋषि ने भरत रख्या। 8-7 साल बरस बीत जाते हैं, कोई लेणे ना आया। क्या कहाणी थी, वो ना लेणा आया। एक दिन दुर्वासा ऋषि आ जाते हैं कण्व ऋषि के पास, और आश्रम में जितनी लड़कियां थी, सब ने खड़्या होके सादर प्रणाम किया। शकुंतला अपनी पति के याद में बैठी थी, आओगा कि ना आओगा एक कूण में। उसने ध्यान नहीं करया कि ऋषि जी आए हैं। और ऋषि जी सोच गया उल्टी, अक भाई छोरी ने नमस्कार नहीं किया, खड़ी नहीं हुई, अपमान कर दिया। क्रोध आ गया, न्यू बोला, जा तू जिसकी याद में बैठी हो तन्ने भूल जाएगा। उस श्राप के कारण उसको भूल जाता है वो। और इधर 8-7 बरस हो लिए, जब कण्व ऋषि कहण लगा, भाई धके स्याणी बेटी तो ठिकाणे पाछी हो, ऐसा करो, इस शकुंतला ने इस लड़के ने हस्तिनापुर छोड़ आओ। अपने चेलों से, ऋषियों से कहता है, भाई बाप के घरां बेटी अच्छी नहीं होती। और एक बात में क्या समझाता है ऋषियों को? ओए बेटी बहू अरे बिना ठिकाणे कुछ ना। अरे हस्तिनापुर पहुंचा दो इसने, घरां बिराणे कुछ ना। बेटी बहू ठिकाणे अच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। हस्तिनापुर पहुंचा दो इसने, घरां बिराणे कुछ ना, घरां बिराणे कुछ ना। भाई जवान बेटी देखी नहीं जाती, मेरे रोंगटे खड़े हो जाते हैं इसका दुख देख के। और ऋषि ने क्या कहा? ए रे ज्ञान ध्यान तै सोचूं सूं जब, सोच बड़ी हो जा सै। चंदन की घिसणे तै चंदन लील बड़ी हो जा सै। म्हारे के सेंदर बागां तै फूलझड़ी हो जा सै। शकुंतला नै देखूं सूं जब रूंग खड़ी हो जा सै रे। रूंग खड़ी हो। के करेगी? राजमहल में रहण दो, क्या करेगी वहां? अर नाज करेगी याणी बणके, याणी बण करेगी, मुआज करेगी बाणी बणके, बाणी बण करेगी। ताज धरेगी स्याणी बणके, स्याणी बण करेगी। और राज करेगी राणी बणके, राणी बण करेगी। राज करेगी राणी बणके, राणी बणके। देखे स्याल दुसाले ओटण दो, स्याल दुसाले ओटण दो। भाई भगमा बाण कुछ ना। बेटी बहू और बिना ठिकाणे कुछ ना। कुछ ना रे। ऋषि ने कहा, मैंने इस लड़के की रेखाएं देखी, मेष लगन का। उस लड़के की रेखाएं हथेली पे ऐसी थी जैसे राजा महाराजा के, बड़े प्रतापी राजा के होती। न्यू बोल्या, और किमे लिख रख्या है इसके तकदीर में? राजयोग है। और आगे चल के उसी लड़के के नाम से हमारे देश का नाम पड़ा भारतवर्ष, भरत के नाम से। क्या कहा ऋषि ने? तेरे पुरुषार्थ करने तै यो मन सेवा सुरती होगा। मनु धर्म का पालन करना मनु स्मृति होगा। चार वेद और छह शास्त्र का ज्ञान कुदरती होगा। इस लड़के का मेष लगन बड़ा चक्रवर्ती होगा। चक्रवर्ती होगा। बैठ तखत पे राज करण दो, बैठ तखत पे राज करण दो, पांच सिरहाणे कुछ ना। बेटी बहू ठिकाणे असली, बिना ठिकाणे कुछ ना। कुछ ना रे। अरे यारो मेरा ना। ये हमारे प्रेमी ऊन से डालू राम जी 100 रुपये इनाम देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। म्हारे देश में आदमी मर ले है ना, जब उसकी बड़ाई करेंगे। बाळक जीते जी बाबू नै पाणी का गिलास जो ना देते, पाछै काज करें घी गेरें। ओ एक काम दादा गैल होया, लख्मीचंद गैल्यां। जब तक कई गामां में बड़न भी नहीं दिया, अब घाघरे पर आके नचाओ है। आर्य समाजी, आर्यवर्त देश था हमारा, और वो इतने ज्ञान की बात कह गया। इब लोग मरे पाछे न्यू रो, दादा तो 100 साल पहले कह गया था। पिछाण्या कोन्या, मांगेराम ने बोला, हमने पिछाण्या वो आदमी। क्या कहा? अरे इस दुनिया में, इस दुनिया में आए का ये उमंग भी ना था। कर्म कांड का मेल घणा वो मतिमंद भी ना था। गंधर्व बन के आया था यो देश पसंद भी ना था। लोग कहें सैं लख्मीचंद वो लख्मीचंद भी ना था। लोग कहें लख्मीचंद, लख्मीचंद भी ना। मांगेराम पिछाण्या हमने, मांगेराम पिछाण्या हमने, बिना पिछाणे कुछ ना।